आज हम आचार्य मुनमुन दुबे पुनः भोजपुरी भोज चैनल पर उपस्थित बानी। इससे जुड़े वाला सभी भाई लोग के, सब बहन लोग के हमरा तरफ से स्वागत बा, बधाई बा। आज हम एक गीत प्रस्तुत कर रहल बानी। भजन हो। जब मनुष्य पर संकट आ जाला तो थोड़ा अभिमान में रहेला कि हमार बहुत बल बा, हमार धन बा, सामर्थ्य बा, हमार कोई कुछ ना बिगाड़ सके। लेकिन जब वो समझ जाला कि हमार कोई भलाई ना करी तो वो भगवान के प्रति समर्पित होला। जब भगवान के प्रति प्रेम के साथ, श्रद्धा के साथ जब वो समर्पित हो जाला तो भगवान साक्षात आकर के उसकी रक्षा करेलन। ई देखल गई। तो वही पर आधारित बा। जब द्रौपदी के चिरहरण होखे लागल तब कोई रक्षा जब ना कइल, सब लोग उपस्थित रहे, तब द्रौपदी के अभिमान चल गई। आ तब द्रौपदी भगवान के प्रति अपन आस्था व्यक्त कैली, श्रद्धा व्यक्त कैली। तब भगवान साक्षात वस्त्र के अवतार लेके द्रौपदी के रक्षा के वही से संबंधित भजन बा। अब की के लाजिया बचाव हो कन्हैया, हमर सारी खींचेला, हमर सारी खींचेला। दोह शासन नेरा दैया, हमर सारी खींचेला, हमर सारी खींचेला। पांचों पति गईले हमके जुआवा में हारी, पांचों पति गईले हमके जुआवा में हारी। पांचों पति बैठे सभा वा में मन मारी, पांचों पति बैठे सभा वा में मन मारी। अरे केहू नहीं खे करत रामा, अरे कोई नहीं खे करत रामा। अरे हमारी भलैया हमर सारी खींचेला, हमर सारी खींचेला। दोह शासन नेरा दैया, हमर सारी खींचेला, हमर सारी खींचेला। सभवा में बैठे दुर्योधन छत्रधारी, सभवा में बैठे दुर्योधन छत्रधारी। आडर पर दुशासन हमार करेला उघारी, आडर पर दुशासन हमार करेला उघारी। अरे गुरु भीष्म द्रोण बैठे, गुरु भीष्म द्रोण बैठे। अरे हमारी कगरिया हमर सारी खींचेला, हमर सारी खींचेला। दोह शासन नेरा दैया, हमर सारी खींचेला, हमर सारी खींचेला। आव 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 हमर मदन मुरारी, आव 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 हमर मदन मुरारी। लजिया बचाव ना त करेला उघारी, लजिया बचाव ना त करेला उघारी। अरे तना सुनत अइलन, अरे तना सुनत अइलन, लाज के बचैया हमर सारी खींचेला, हमर सारी खींचेला। दोह शासन निर्दया, हमर सारी खींचेला, हमर सारी खींचेला। अब की के लाजिया, अब की के लाजिया बचाव हो कन्हैया, हमर सारी खींचेला, हमर सारी खींचेला।
दोहर शासन नेर दैया हमर सारी खींचेला, हमर सारी खींचेला। अब एकरा बाद यदि अच्छा लगी तो ओकरा सब सब्सक्राइब करब जा, शेयर करब जा, लाइक करब जा। बहुत बहुत धन्यवाद।